नाज़रीन, सॼे मुल्क जी दादू में भी जश्न ईद मिलादुल नबी के सिलसिले में जामे मस्जिद कासमिया में जुलूस मुनक़िद कयो वियो। उन हवाले से ॾिसूं था दानिश खुश्क जी रिपोर्ट। पूरे मुल्क जी दादू में भी ॿिन्ही जहाननि जे सरदार हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी आमद के सिलसिले में दादू शहर की जामिया मस्जिद कासमिया में अज़ीम आलिशान ईद मिलादुल नबी जो जलसो मुनक़िद किया वियो, जैमें सिंध के नाले वारन नात ख़्वान शिरकत कई। जनात ईद मिलादुल नबी के जलसे के मौलवी मोहम्मद अज़ीम महेसर खसूसी खिताब किया। उन मौके ते मस्जिद के पेश इमाम और जमायतिन आवाज़ टीवी न्यूज़ से ॻाल्हाईंदे चयो त अल्हम्दुलिल्लाह ही जमायत जामिया मस्जिद कासमिया जा दोस्त मिली जुली करे महबूब जो मीलाद मल्हाईंदा आहिनि ऐं हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां मुहब्बत जो इज़हार कंदा आहिनि। इहो हर सालानो ही प्रोग्राम थींदो आहे। अल्लाह साईं सभिनि खे शाद ऐं आबाद फरमाए। अल्लाह साईं तव्हां चैनल वारनि खे आवाज़ जो असांजो दोस्त दानिश अली अल्लाह साईं उनखे सलामत रखे। हर साल ईंदो आहे असांजे हिन मुहब्बत वारी महफ़िल खे माना रंग लगाए छॾींदो आहे। अल्लाह साईं सभिनि दोस्तनि खे शाद ऐं आबाद अता फरमाए। अल्हम्दुलिल्लाह प्रोग्राम शुरू आहे। परे परे खां जेके आलिम भी वेठा आहिनि ऐं नात ख़ान भी कराची खां आयल आहिनि। इंशाअल्लाह ताला उहे नातियूं पढ़ंदो ऐं आलिम सगुरा दुआ घुरंदा। न्याज़ नगर भी आहे। इंशाअल्लाह ताला आख़िर में दुआ ख़ैर थींदी। असां सभिनी जा बेड़ा पार थी। हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे आमद के सिलसिले में जश्न ईद मिलादुल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में जलसो मुनक़िद कंदा आहिनि। हिन साल भी अल्हम्दुलिल्लाह अल्लाह जी मेहरबानी से सभिनी जमायतनि मिली जुली करे हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी आमद जो जलसो शुरू किया आहे। जीअं त भाऊ असां हर साल जश्न आमद नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शान में मल्हाईंदा आहियूं। जेका असल में असांजो पेश इमाम साईं मोहम्मद कासिम उन जी कोशिशूं भी सॼी जमायत खे तैयार करे हर साल जेको आहे सो साईं जी आमद मल्हाईंदा आहियूं, जंहिंमें आलिम दीन भी ईंदा आहिनि, नात ख़्वान भी ईंदा आहिनि ऐं पंहिंजी पूरी जेका जमायत आहे उहा सभु गॾिजी सॼी मिली जुली असां जश्न मल्हाईंदा। हर साल वांगुरु हिन साल भी हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो जश्न ईद मिलाद नबी मल्हायो वियो आहे। शुक्र अल्हम्दुलिल्लाह ये जलसो सुहिणे तरीक़े सां थींदो आहे। अल्हम्दुलिल्लाह इन खे ॾिसंदा आहियूं ऐं अल्हम्दुलिल्लाह ॾाढो मज़ो ईंदो आहे। अल्लाह जा एहसान आहिनि। सभु जेको सो अहले सुन्नत वारा जेके भी दोस्त आहिनि उलमा अल्हम्दुलिल्लाह जेके भी सुठा सोबर दोस्त असांजा हिते ईंदा आहिनि दिलि खे ख़ुशी थींदी आहे। ईद मिलादुल नबी के जलसे के सिलसिले में समूरी मस्जिद के झंडियुनि ऐं बत्तियुनि सां सिंगारियो वियो। जलसे में शिरकत कंदड़नि जो चवणो हो त ॿिन्ही जहाननि जे सरदार जी आमद जी ख़ुशीअ में हर साल जीअं हिन साल भी ईद मिलादुल नबी मज़हबी अक़ीदत और एहतराम सां मल्हाइनि पिया। उन सां गॾोगॾु मस्जिद पाड़े ऐं घरनि खे झंडियुनि ऐं लाइटुनि सां पिणु सिंगारिनि पिया। कैमरामैन असद खुश्क सां गॾु दानिश खुश्क, आवाज़ टीवी न्यूज़ दादू। मुझे कखड़न ते वरी मेहर अचण वारिया जंहिंजो इंतज़ार हुयो साज़ात अचण वारिया। मुझे कखड़न ते वरी मेहर वसण वारिया।